अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़द जाअकुम मिनल्लाहि नूरुम व किताबुम मुबीन। सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों, बुजुर्गों, भाइरों, अल्लाह ताला जल्ल शानु जा किरोड़े करम जे मालिक करीम असांखे मदीने वारे साईं जी उम्मत में गुलामन में शामिल फरमायो। जंहिं नबी जी सिफ़त सना ऐं वाखाण ला तअदाद ऐं अणखुटा, जंहिं नबी जो जमाल बेमिसाला, जंहिं नबी जो कमाल लाजवाला, जंहिं नबी जो खूबियूं अणखुट आहिनि, जंहिं नबी जी इज्जत ऐं अज़मत बेमिसल बेमसीला, ऐं जंहिं नबी जी रिफ़त ऐं बुलंदी एतरी बुलंदी आ जंहिंखे को समझी या उनखे परूड़े ऐं परखे ही नथो सघे। एतिरो मक़ाम मुंहिंजे महबूब जो आला आहे। उन नबी जी ला तादाद खूबियुनि मां हिक खूबी आ निगाह मुस्तफ़ा। सोने हबीब जी निगाह जो कमाल। जंहिंते महबूब जी नज़रे करम थी वञे, उन जी दुनिया बि आबाद, उन जी आख़िरत बि आबाद। उन महबूब जी नज़र जो इहो कमाल आ जो जंहिं अख सां उहे ख़ल्क़ खे ॾिसनि था, उन अख सां ख़ालिक जो जलवो बि ॾिसी आहे। अज ताईं तारीख़ इंसानी आदम अलैहिस्सलाम खां वठी हिन दौर ताईं 10,000 साल गुज़रिया आहिनि। घणो ज़मानो। इन इंसानी तारीख़ जे अंदर कंहिंखे बि इहा खूबी न मिली जो हिन अखियुनि सां, जिस्म वारे अखियुनि सां उहे अल्लाह जो दीदार करे। छो त ला तुद्रिकुल अबसार, अखियूं अल्लाह ताला जो इदराक करे नथियूं सघनि। उहो बेमिसल रब आ जंहिंखे इंसान जो अखियूं ॾिसी नथियूं सघनि। पर मदीने वारे साईं बिना पर्दे जे वञी पंहिंजे रब जो दीदार कई। हज़रत मूसा अलैहिस्सलाम
तूर सेना जबल थे अल्लाह ताला सां ॻाल्हियूं पियो करे पर विच में पर्दा हुया। अर्ज़ कई त रब आरिनी अंदुर इलैक, ए मुंहिंजा मौला मूंखे ॾेखार, तुंहिंजी ज़ियारत करण थो चाहियां। रब फरमायुसि त लन तरानी, ए मूसा तूं ॾिसी न सघंदे। ईअं न फरमाई त न ॾेखारींदोसां या नथो ॾेखारियां, न तूं ॾिसी न सघंदे, मां त ॾेखारियां पर तूं ॾिसी न सघंदे, छो त तुंहिंजे अखियुनि में उहो पावर न आहे जो मूं रब जो जलवो तूं तके सघीं। वलाकिन इंजुर इलल जबल, पर हिन जबल खे ॾिस, फ़इन इस्तक़र्र मकानहु, जेकॾहिं इहो जबल पंहिंजी जाइ ते बीही वियो त पोइ तूं मूंखे ॾिसी वठंदे। पोइ फलम्मा तजल्ला लिल जबल, अल्लाह ताला पंहिंजी तजल्ली जबल जे मथां कई। छा? जबल जे मथां पंहिंजी सिफ़ाती तजल्ली फरमायई। जअलहु तक्का, जबल पुरज़ा पुरज़ा थी, रेज़ा रेज़ा थी वियो। व खर्र मूसा सइका, मूसा अलैहिस्सलाम बेहोश थी किरी। सिफ़ाती तजल्ली सही सिधी मूसा ते न पई। सर्च लाइट ये बार भी है ना, बत्ती जी सर्च लाइट होंदी है, गाड़ी जी सर्च लाइट वेंदी आहे सिधी जी। वो रब जेका पंहिंजी तजल्ली सिफ़ाती कई, ज़ाती न सिफ़ाती तजल्ली कई जबल तूर जे मथां। तूर पुरसा पुरसा थी वियो ऐं हज़रत मूसा ॾिठो पे जबल खे, निगाह हुयसि जबल ते। जेॾी महिल तजल्ली सही सिधी डायरेक्ट तजल्ली मूसा ते न हुई, तजल्ली हुई जबल ते। खर्र मूसा सइका, मूसा बेहोश थी किरी। एॾी महिल उथियो त हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे अखियुनि में अहिड़ो पावर थी वियो जो 100 मील ताईं हीअं हर शइ नज़र ईंदी हुयसि। 100 मील ताईं हीअं किविल हलंदी हुई त उहा किविल हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे नज़र ईंदी। ॻाल्हि सम्झव न हले छा? हाँ, एतिरो त सीउ बि कोन्हे जेतिरा तव्हां चुप करे वेठा आहियो। मां तव्हांखे खरो ॾिसणु चाहियां थो। हाँ, मां तकरीर बि कंदो आहियां चिट्टी पिटी, ऐं तव्हांखे ज़हन नशीन बि चिट्टी ॻाल्हि करणु चाहियां। सुभान अल्लाह। 100 कोह या 100 मील ते कारी टिंडणी हले त मूसा अलैहिस्सलाम उनखे पंहिंजे अखियुनि सां ॾिसंदो हुयो। हे जेके परियां बीठा आहिनि इन्हनि खे टेबल ते हिते किविल हले नज़र ईंदी तव्हांखे जी? घणो करे त स्टेज वारनि खे बि झल नज़र अचे। हाँ, 100 कोहन ते कारी किविल हले त हज़रत मूसा अलैहिस्सलाम उनखे ॾिसी वठंदो हुयो। ओ सिफ़ाती तजल्ली ॾिठई त हज़रत मूसा जे अखियुनि में अहिड़ो पावर अची वियो, अहिड़ी बसारत अची वई, अहिड़ी बसीरत अची वई, अहिड़ी कुवत अची वई, ॾिसण जो पावर अची वियो। पर जंहिं महबूब बिना पर्दे जे मा ज़ाग़ल बसर वमा तग़ा, नजम सूरत आ। रब फरमाए तो अख टेड़ी न थी, अख हद खां वधी न। ॾिसो न, हीअं मां मिसाल मोली साहब खे ॾिसां थो, ॾिसंदे वरी अख हेॾे थी वई, अख होॾे थी वई न। जेॾी महिल मदीने वारे साईं रब जे जलवे खे ॾिठो, मा ज़ाग़ल बसर, अख हेॾे न वई, अख हद खां न वधी, अख मुस्तफा जी जलवो रब जी ज़ात जो हुयो। अफ़तुमारूनहु अला मा यरा, छा तव्हां झगड़ो था कयो मुंहिंजे महबूब सां? झगड़ो था कयो उन ॻाल्हि ते जेका ॾिसी आयो आहे? तव्हां चओ था त न ॾिठो हुयई, तव्हां एतराज़ था कयो, तव्हां इनकार था कयो।
पर मां रब खां पुछो वलक़द रआहु नज़लतन उखरा मुझे महबूब तो वो जलवो ॿियो भेरो भी ॾिठो हुई। तव्हां हिकिड़ो भेरो इनकार था कयो, मुझे महबूब तो ॿियो भेरो भी ॾिठो हुई। सुभान अल्लाह। इंद सिदरतिल मुंतहा ॿियो भेरो ॾिठई सिदरतुल मुंतहा जे वण वटि महबूब वो जलवो ॾिसी आया। जंहिं जलवे के मूसा जूं अखियूं ॾिसी न पे सघियूं, उन जलवे के बिना पर्दे जे बिना हिजाब जे दू बदू रूबरू मुस्तफा करीम जूं मुबारक अखियूं ॾिसी। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। वलक़द रआह नज़लतन उखरा लक़द रआ मिन आयात रब्बिहिल कुबरा पंहिंजे रब जूं वॾियूं निशानियूं ॾिठई। जॾहिं उहो जलवो ॾिठई त उहा अख खुली पियसि, उहा दीद खुली पियसि। हे मूसा त न हुयो न, मूसा त सिफ़ाती तजली सां बि जबल ते ॾिठी, 100 कोह ते पियो ॾिसे, पर हे जेको ज़ाती तजली रूबरू ॾिसी आयो, अहिड़ा राज़ खुली पियसि जो वलक़द रआ हा लक़द रआ मिन आयात रब्बिहिल कुबरा पंहिंजे रब जूं अहिड़ियूं वॾियूं वॾियूं निशानियूं जेके अॼु ताईं कंहिं न ॾिठियूं हुयूं, मोहम्मद मुस्तफा जे अखियूं ॾिठियूं। सुभान अल्लाह। इन्नहु हुवस समीउल बसीर बस इहो ई ॾिसण वारो हो, इहो ई ॿुधण वारो। मेराज वारी रात बस इहो ई ॾिसण वारो, इहो ई ॿुधण वारो। जे हेठि हुया त असहाबी बि गॾु हुया, अबू बकर उमर उस्मान अली सहाबा सवा लख गॾु हुया। जे वरी मस्जिद अक्सा में आया त उते सवा लख नबी बीठा हुया। पहिरें आसमान ते विया त मलाइक हुया, ॿिए आसमान ते मलाइक हुया, टिएं आसमान ते फरिश्ता हुया, मलाइक हुया, सिदरा ते मलाइक हुया। पर जेॾी महिल काब कौसैन ते पहुता, इन्नहु हुवस समीउल बसीर बस इहो ई ॾिसण वारो, इहो ई ॿुधण वारो। हू वाहिद हाज़िरा, वाहिद जो ज़मीर आहे, वाहिद ज़मीर ग़ाइब, वाहिद यानी इहो अकेलो ई ॾिसण वारो हो, इहो ई ॿुधण वारो हुयो। हेठि त ॿिया बि हुया पर हुते उहो हिकिड़ो ई हुयो। जे ॾिठई पे ॿियो त केरु हुयो कोन, ॾिठई पे त छा खे पे ॾिठई, पहले सम्झो नथा शायदि। जे ॾिठई पे त छा खे पे, ॿियो त केरु हुयो ई कोन न। ॾिठई पे त रब जी ज़ात हुस्न उलूहियत बेपर्दा हुयो, जंहिंखे मदीने वारे साईं ॾिठो। भला जे ॿुधई पे त ॿुधाइण वारो त ॿियो केरु हुयो ई कोन, ॻाल्हाइण वारो मुतकल्लिम त उते ॿियो को हुयो ई कोन। ॻाल्हाइण वारो हिकिड़ो रब हुयो त ॿुधण वारो हिकिड़ो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जॾहिं उहो दीदार माणे मोटी आयो त पोइ अचे धरती ते ऐलान कई त मन रआनी फ़क़द रअल हक़, जंहिं मूंखे ॾिठो उन हक़ खे ॾिठो। हक़ अल्लाह खे बि सॾिबो आहे जी। जे मूंखे ॾिठो ने अल्लाह खे ॾिठो, जे मूंखे ॾिठो ते अल्लाह खे ॾिठो, जे मुंहिंजो जलवो ॾिठो उन रब जो जलवो ॾिठो। हाणे जॾहिं मोटी आया न त पोइ महबूब जो पावर छा हुयो, अखियुनि जो। मां ॿियूं ॻाल्हियूं नथो कयां, सिर्फ़ हुज़ूर जे दीद जो ज़िक्र थो कयां, निगाह मुस्तफ़ा। जॾहिं मोटी आया न त पोइ महबूब जे ॾिसण जो पावर ऐं कमाल छा हुयो। हाणे अचो तव्हांखे ॿुधायां, सुन्नी तुंहिंजो सीनो ठरी पवंदो। सुभान अल्लाह। हीअं निमाज़ पिया पढ़ाइनि
ओ आखिरी सिफ में एकड़ो मानू बिठो हुयो नमाज सही न पियो पढ़े सलाम वराए ऐं फरमायूं त फलाना खुदा का नथो ॾिजी अल्लाह जे घर में मस्जिद में नमाज भी सही नथो पढ़ी तव्हां समझो था त मुंहिंजो मुंहुं किबले ॾे आहे मां पुठियों नथो ॾिसां वल्लाहि इन्नी ला अरा मिन खल्फी कमा अरा मिन बैन यदैया खुदा जो कसम आहे जीअं मां अॻियों ॾिसंदो आहियां तीअं पुठियों बि ॾिसंदो आहियां हाँ सजी 12 जा मानू गड कर एकड़ो मानू ॾेखार जेको पुठियों ॾिसंदो हुजे ॿुधा न आहे को 12 छा सॼो लाड़काणो अथई सजी सिंध अथई सजी पंजाब सॼो पाकिस्तान अथई एकड़ो मानू ॾेखार तॾहिं असां चवंदा आहियूं त मुस्तफ़ा जहिड़ो को आहे ई कोन मदीने वारे साईं जहिड़ो को साईं फरमाइनि था तव्हां समझो था मुंहिंजो मुंहुं किबले ॾे आहे मां पोयों नथो ॾिसां ख़ुदा जी ज़ात जो कसम आहे जीअं अॻियों ॾिसंदो आहियां तीअं पुठियों ॾिसंदो आहियां व इन्नी लअरा खुशूअकुम व खुदूअकुम तव्हांजे दिल में जेका खुशू ऐं खुज़ू आहे जेका दिल जी कैफ़ियत आहे उहा बि मां ॾिसंदो आहियां पुट ॻाल्हि ॿुधो हाणे हे ॿ ॼणा गॾु वेठा आहिनि या हे ॿ ॼणा गॾु वेठा आहिनि हिन को कसम ॾियारे पुछो त हुनजे दिल में छा आहे ख़बर अथसि तव्हांजे पासे में जेको वेठो आहे हुनजे दिल में छा आहे तव्हांखे ख़बर आहे हिन मजलिस में हिकिड़ा पिराइण आया आहिनि हिकिड़ा वरी ॿुधण आया आहिनि भरनि था वेठा त ॾिसूं पीर साहिब छा थो चवे तूं भर वञी भली पंहिंजे वॾड़नि खे बि ॾेखार सुप्रीम कोर्ट पाकिस्तान वारी ताईं बि मां ॿधल आहियां ॻाल्हि कंदुसि दलील सां मां तोखे ईअं नथो चवां त तूं मुंहिंजी ॻाल्हि खे हरू भरू मञ पर जे अल्लाह अकुल ॾिनो अथई सम्झ ॾिनी अथई जेकॾहिं अल्लाह ताला तोखे फहम ॾिनो आहे त इंसाफ़ जी ताराज़ी में मुंहिंजी तकरीर खे तोड़ जाए जे हक़ लॻई त मञ जाए मुस्तफ़ा जो आशिक थी जाए हाँ सुभान अल्लाह गॾु कुले कुले में मिलायूं वेठो आहे पर हिकिड़े खे ॿिए जी ख़बर न आहे त हीउ छा थो सोचे हिन जे दिल में छा आहे पर मुस्तफ़ा फरमाइनि था त तव्हांजे दिलनि जे राज़नि खे बि मां ॼाणा सुभान अल्लाह सोना हबीब जॾहिं मेराज माणे मोटी आया त मुस्तफ़ा जे दीद जो पावर छा हुयो जो साईं फरमाइनि था इन अल्लाह ज़वाली अल अर्द अल्लाह ताला सॼी ज़मीन खे मुंहिंजे अॻियां ईअं ज़ाहिर कयो आहे जीअं तरीअ ते सरियं जो दाणो रखियो हूंदो आहे मुंहिंजे तरीअ ते छा आहे ॾिसो था ॻाल्हायो नज़र अचेव थी ही मोबाइल आहे न सभई ॾिसो था न साईं फरमाइनि था सॼी दुनिया मुंहिंजे तरी ते हीअं तुंहिंजी वार खे बि ॾिसनि था फत अली सोढर खे बि ॾिसनि था हाँ हिन सारी जमात खे महबूब हीअं ॾिसनि था इन इल्मी बाद मौती का इल्मी फिल हयात मुंहिंजो इल्म जीअं हींअर ज़ाहिरी ज़िंदगी में हथ में विसाल खां पोइ बि मुंहिंजो इल्म ईअं ई हूंदो मता भाइयो त ज़ाहिरी ज़िंदगी में ॼाणा सुञाणा थो ॾिसां वाइसां थो विसाल खां पोइ न ॾिसंदुसि न जीअं हींअर थो ॾिसां तीअं विसाल खां पोइ बि ईअं पंहिंजे आशिकनि खे ॾिसां सुभान अल्लाह साईं फरमाइनि था त जीअं मां ॾींहं जी रोशनी में ॾिसंदो आहियां तीअं राति जे ऊंदाही में बि ॾिसंदो आहियां सिज लही वञे चंड न हुजे बिजली बंदि थी वञे
ठड़ बंधा हथ हथ के ॾिसे जी बिजली जो बंद थी वेंदी आहे त पंहिंजे घर जे कमरे जी ख़बर न पवंदी आहे हलंदो ख़बर बि आहे त हिते खट आहे हितो कुर्सी आहे हितो मंजी आहे ख़बर बि आहे पर थापड़जी वञी मूथ लॻंदो आहे पंहिंजो कमरो पंहिंजे घर जी ख़बर नथी पवे मिठा हे तुंहिंजी नज़र आहे हू मुस्तफ़ा जी निगाह जो ऊंदा हिन में बि ईअं ॾिसनि जीअं उजालनि में निगाह मुस्तफ़ा जीअं वेझे वारे खे ॾिसनि तीअं परे वारे खे ॾिसनि हज़रत मूसा अलैहिस्सलाम त 100 मील या 100 कोह ते बि ॾिठो न पर मदीने वारो साईं सॼी दुनिया में जिते बि मुस्तफ़ा जो ग़ुलाम आहे उनखे हीअं ॾिसी रहे परे या वेझे जी त ॻाल्हि ई कान्हे का पुट हाणे त मोबाइल अहिड़ी नांगी निकिती आहे जो हितों मिलाए हींअर वरी इहो कढियो अथनि हिन में सिस्टम ओ वीडियो कॉल ॾिस बि वेठो ॻाल्हाए बि वेठो मूंसां 2 ॾींहं अॻु में हिकिड़े दोस्त ॻाल्हायो पियो मस्जिद नबवी शरीफ़ मंझां हाणे मां वेठो हुजां पंहिंजे कंहिं जलसे में कंहिं सफ़र में सिंध में हू वेठो मस्जिद नबवी हीअं पई नज़र अचे मुझे ॾेखार फेराए मोबाइल खे त मां ज़ियारत कयां ईअं घुमाए पियो त उहे मुनारा उहे मिंबर उहे थंब मुबारक उहे क़ुरान शरीफ़ मस्जिद नबवी शरीफ़ जा कालीन उहे सभु नज़र पिया अचनि अरे हे त दुनिया जे साइंसदाननि जो ठाहियल औज़ार आहे जो हज़ारे मैल परे वारी शइ हीअं नज़र थी अचे त मदीने वारे साईं खे रब छा पावर छा कुवत छा ताक़त ॾिनी पूरी रुई ज़मीन खे त ॾिसनि था पर अर्शे मुअल्ला खे बि मदीने वारा साईं ॾिसनि कुरान तो फरमाए वतरल मलाइकत हाफीन मिन हौलिल अर्श युसब्बिहून बिहम्दि रब्बिहिम ओ मुझा सोना हबीब तू मलाइकन के ॾिसी थो जेके मलाइका अर्श जे चौधारी तवाफ करे रहिया आहिनि तू उन्हनि मलाइकन के ॾिसी रहियो आहीं पुट मुड़े ध्यान कजो अर्श ख़बर अथव किथे आहे हे ज़मीन का 500 साल परे मथे आसमान पहिरियों आसमान थोले 500 साल थुल्हो आहे वरी 500 साल मथे खाली फज़ा ऐं खिला उन जे मथां वरी ॿियो आसमान आहे उहो 500 साल थुल्हो आहे वरी मथां खला 500 साल आहे इन तरह सां 7 आसमान आहिनि 7 आसमाननि जे मथां रब जो अर्श आहे उन अर्श जे चौधारी मलाइक तवाफ था कनि मदीने वारा साईं वेठा आहिनि मदीने में पर अर्श जे मलाइकनि खे अखियुनि सां ॾिसी रहिया आहिनि कसम अथव सोढरनि जे ॻोठ वारो तव्हां मलाइक ॾिठा आहिनि सची सची ॿुधायो मलाइक ॾिठा अथव भला तव्हां सां गॾु आहिनि हिते बि वेठो आहे हिते बि वेठो आहे आहिनि हिन जलसे में जेतिरा माण्हू आहिनि इन्हनि खां वधीक मलाइक वेठा आहिनि फरिश्ता हाज़िर वेठा आहिनि चौधारी दफ़्तर खयूं वेठा आहिनि नाला लिखनि था पिया फलाणो पुट फलाणे जो मजलिस में आयो मजलिस जीअं पूरी थींदी दुआ थींदी न हिकिड़ा दफ़्तर खणी वेंदा आसमाननि ते ॿियो दफ़्तर वेंदो मदीने शरीफ़ पुट ये मलाइक कुल्हनि ते वेठा आहिनि नज़र अचनि ई था कोन था नज़र अचनि न
पर मदीने वारे साईं जी नजरा अर्शे मोला जेको हितों का अरबे खरबे किलोमीटर परे आ उते मलाइक तवाफ था कन मदीने वारा साईं हितों उन्हन के ॾिसन था। पुट समझियो गाल मालूम थियो त तुंहिंजो ॾिसण ॿियो आ मुस्तफ़ा जो ॾिसण ॿियो आ। जेको नबी अरबे किलोमीटर परे मलाइकन के ॾिसे सघे थो त हिन जमायत हिन जलसे के कीअं न ॾिसी सघे थो। ॾिसी त सघे थो पर असांजे हथ महबूब जे हथ खां बि असां परे न आहियूं। जे शफ़क़त जो हीअं हथ फेराइनि न कंहिं ग़ुलाम ते हीअं हथ फेराइनि त हुज़ूर जे हथ खां तूं परे न आहीं। ॿुधायां मुंहिंजे महबूब जो हथ केसी ताईं थो पहुचे। ॿुधायां जी सोना हबीब निमाज़ पिया पढ़नि निमाज़ पढ़ंदे ॿ टे विखूं अॻिते वधी विया वरी हीअं कयूं असां बि ॾिसण बीठा ही हुज़ूर छा था कनि अॻे त कॾहिं हीअं कोन कयो अथनि। हीअं काश वठ बिया जी सलाम वरायूं असां बि पुछनि था या रसूल अल्लाह अॼु अहिड़ो कमु कयुव जेको कॾहिं बि कंदे न ॾिठोसीं ही छा पे कयुव। साईं फरमाइनि था जेॾी महिल निमाज़ पे पढ़ियमि त जन्नत मुंहिंजे अॻियां अची वई। हीअं जो ॾिसां पियो त जन्नत जे अंगूरनि जो छुगो हीअं लड़के पियो। हथ जो विधुम त अंगूरन जो छुगो मुंहिंजे हथ में हुयो। सोचुम त ये अंगूर पटे हिकड़ो छुगो धरती ते रखां क़यामत ताईं मुंहिंजी उम्मत खाईंदी रहे पर हिकड़ो छुगो न खुटाए सघे। खुदा कयो जो न आंदऊं जे आन न आंदा असां जड़ा त विढ़ी पवन हा मुफ्त जी शइ थी मिले त ॾिस त छा थी हालत अचे। मां फ़कीर माण्हू जेॾी महिल थो अचां त मिलण वारा अहिड़ो था कनि जो जीअं न को धाड़ेलनि में फ़कीर फासे को हेॾो थो छिके को होॾो थो छिके वरी चवंदासीं पीर हथ नथा पीरनि सां तव्हां चङी था कयो कीअं वीचारा हथ मिलाइनि राति ने जेकमाबाद ॾियोसि जेका हालत मूंसां माण्हुनि कई त हुननि जी मोहबत आहे हुननि जी मोहबत मुंहिंजो पियो साहु निकिरे। मां चवां खुदा करे हिननि धाड़ेलनि मां मुंहिंजी जान रुगे छुटे। वरी कंहिंखे हथ जो हथ में छल अची वञे असुल न छॾींदो 20 चुमियूं ॾींदो। बुज़ुर्गनि सां पंहिंजे आलमनि सां बुज़ुर्गनि सां मोहबत रखो पर अदब बि सिखो अदब बि सिखो कंहिंखे ईज़ा न पहुचायो। हाल सम्झो था न। हाणे महबूब सोना कदम हिन सरज़मीन मदीना ते ऐं हथ मुबारक आहिनि जन्नत ताईं। जन्नत आहे 7 आसमाननि जे मथां किथां 7 आसमाननि खां मथे महबूब जो हथ जन्नत जे अंगूरनि ताईं पहुची सघे थो त सच ॿुधाए त सोढरनि जो ॻोठ मदीने खां परे आ। हाँ सुभान अल्लाह सुभान अल्लाह। सही बुखारी में हदीस के में सही बुखारी में हुजूर जन उहद जे शहीदन ते आया किथे मदीना मुनव्वरा में जंग उहद लगी न उहद जबल जे दामन में नंढो मैदान आ उते अज ताईं भी उन्हनि शहीदन 70 ॼणनि जो मज़ारूं आहिनि। हुजूर जन आया पो उन्हनि खे पंहिंजी ज़ियारत करायूं उन्हनि जे लाइ दुआ घुरियूं दुआ घुरी पो मिंबर ते चढ़ी वेठा। छा ते वेठा मिंबर ते फरमायूं वल्लाहि इन्नी लअरा इला हौदी अल्लान अल्लाह जो कसम त मां हींअर हित
हितऊं पंजे हौज़ कौसर के अखियुन सां ॾिसी रहियो आहियां। हौज़ कौसर किथे आ? बेहश्त में। किथे आ? जन्नत में। हौज़ कौसर जन्नत में आ। हुजूर वेठा आहिनि उहद जबल जे मैदान ते। साईं फरमाइनि था अल्लाह जो कसम आ त मां हितऊं जबल उहद तां वेही करे जन्नत में पंहिंजे हौज़ कौसर के अखियुनि सां ॾिसी रहियो आहियां। ओ अदा ओ मिठा जेको महबूब जन्नत के हौज़े कौसर के ॾिसी सघे थो उन मुस्तफ़ा जी निगाह हिननि आशिकनि ताईं बि पहुची सघे थी। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुंहिंजा दोस्तो उन महबूब जी निगाह खां तूं गुझो नहीं मां गुझो न आहियां। ओ मुझे दिलड़ीअ जो दिल पर महबूब मोहम्मद आ। रहमत जो पिरी पे कर महबूब मोहम्मद आ। अल्लाह ॾिनस चाबियूं कुल पंहिंजे खज़ाननि जूं। वो सोनो सखी सरवर महबूब मोहम्मद आ। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुंहिंजा दोस्तो सोने हबीब फरमायो त मां हौज़ कौसर के पंहिंजे अखियुनि सां ॾिसी रहियो आहियां। मुड़े ध्यान कजो। हुजूर जे दौर में जंग लगी ही जंग मौत है। छा मदीना मुनव्वरा खां को 500 या 600 किलोमीटर सही तादाद मुझे याद ना है पर 500-600 किलोमीटर पक्का पुख्ता है न। एतरो मुफासलो परे मैदान हो मौता जो ते जंग लगी पई। जंग हले पई। सोना हबीब मदीना मुनव्वरा में वेठा आहिनि। फरमाइनि था असाबियो गॾु थियो त तव्हांखे जंगे मौत जूं ॻाल्हियूं ॿुधायां। उन वक़्त में त न कोई लाइव टीवी हुई न कोई मोबाइलूं हुयूं न कोई जदीद औज़ार हुया पर ही मुझे मुस्तफ़ा जी दीद हुई निगाहे मुस्तफ़ा हुई। साईं फरमाइनि था वेहो तव्हांखे ॿुधायां त हींअर मौत जे मैदान में छा थी रहियो आहे। साईं फरमाइनि था हींअर झंडो अब्दुल्ला बिन रवाहा जे हथ में आ। अब्दुल्ला तीर थो चुटे मां अखियुनि सां ॾिसी रहियो आहियां। लड़ाई तो करे हुजूर बुधाए रहा है। साईं फरमाइनि था हाणे अब्दुल्ला जख्मी थी पियो आ। अब्दुल्ला जमीन ते किरियो आ। अब्दुल्ला शहीद थी वियो आ। साईं फरमायो चो इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। हजरत अब्दुल्ला बिन रवाहा शहीद थी वियो पंहिंजे अखियुनि सां ॾिसां। 500 या 600 किलोमीटर परे। पुट हितों हे गोठ केड़ो फैज़मन सोडर। हितों फैज़मन सोडर में वेही वाराहे नजर ईंदई जी सची बुधा। मेहड़ कंबर वगण नजर ईंदई छो विच में रुकावटूं हन शहर हन वण हन गोठ हन विच में रुकावटूं हन परियों वारी शय असां के नजर नथी अचे। ही तुंहिंजी मुंहिंजी निगाह हू मुझे मोहम्मद मुस्तफा जी निगाह। मैदान मौता में हजरत अब्दुल्ला बिन रवाहा शहीद थियो। साईं फरमाइनि था अब्दुल्ला जमीन ते किरियो शहादत माणे वियो। साईं फरमाइनि था हाणे झंडो मुझे सौट अलीअ जे भाउ जाफर जे हथ में आ। जाफर बिन अबी तालिब जे हथ में झंडो आ। जाफर लड़ाई करे रहियो आ। हुजूर फरमाइनि था वाह जाफर तुंहिंजी बहादुरी। पुट समझो था गाल के हाँ
सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था हाणे जाफर के तीर लगो आ, जाफर जख्मी थी पियो आ। साईं फरमाइनि था जाफर किरी पियो, जाफर शहीद थी वियो। जाफर जा बचड़ा आया आहिनि, उन्हनि जे मथे ते हथ फेराए फरमाइनि था इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। जाफर शहीद थी वियो। साईं फरमाइनि था हाणे जाफर जो रूह उन जे जिस्म मां निकतो आ, उडाणो आ, जन्नत में पहुतो आ। जाफर जो रूह मलाइकन सां गॾु साए रंग जे परिंदे जी शिकिल में जन्नत में उॾामी रहियो आ। बेहश्त में साए रंग जे पखी जे शिकिल में जन्नत में जाफर जो रूह उॾामी रहियो आ। मां मोहम्मद उन खे अखियुनि सां ॾिसी रहियो आहियां। मौलवी साहब उथी त बीहो रहो, हिन में रूह आहे कोन्हे? सची ॿुधायो, रूह अथसि या कोन अथसि? जे रूह न हुजे त मैयत उन हली सघे न, ॻाल्हाए सघे न, ॾिसी वाइसी सघे। रूह आहेसि तॾहिं त बीठो आहे, ॻोठो हली आयो आहे, रूह अथसि। सची ॿुधाए तव्हांखे हिन जो रूह नज़र अचे थो? जी तव्हां अहिड़ो था ॻाल्हायो ॼण सभु ॾिसोसि था पिया रूह खे। नज़र अचे थो? हिन जो रूह नज़र अचेव थो? हे गॾु वेठो आहे पर हिन जो तो त पंहिंजो रूह बि कोन ॾिठो आहे। मौलवी साहब जो रूह त परे छो, तो पंहिंजो रूह तव्हां कंहिं ॾिठो आहे? जी सची ॿुधायो, क़ुरान अथव मथे ते, सची ॿुधायो, ॾिठो अथव पंहिंजो रूह? तो पंहिंजो रूह न ॾिठो आहे। पर मदीने वारा साईं हिते जाफर के मैदान मौत में ॾिसनि था, हुते जन्नत में उन जे रूह खे परिंदनि सां गॾु उॾामंदे ॾिसनि था। मालूम थियो त तुंहिंजी निगाह बि आ, मुस्तफा जी निगाह बि आ। सुभान अल्लाह। वो मुझो सुनो हबीब जेकॾहिं नज़र फेराए त हिन गुलामन ते भी नज़रे करम करे सके थो। ऐं अल्लाह करे उन्हनि जी शफ़क़त जी नज़र असां सभिनी ते पवे। आमीन चओ। ओ मुझा मौला तोखां घुरूं था, ही जमायती सब तोखां घुरूं था, असांखे असांजे नबी जी निगाह करम नसीब कर। जे मुझे दिल पर नबी जी निगाह नसीब थी वञे त ज़र्रे खे नवाज़े छॾनि। हबीब जी नज़र थी वञे त पेनू खे बादशाह बणाए छॾनि, गरे गदले गुनहगार खे वली बणाए छॾनि। खुदा जो कसम मुस्तफा जी नज़र वॾी शइ आ। महबूब जी निगाह जिते पइजी वञे, मुंहिंजो हिकिड़ो ईमान आहे, मुंहिंजो हिकिड़ो अक़ीदो आहे। ॿुधायां घटि में घटि जेके मुंहिंजा मुरीद सॾायो था से त उहो अक़ीदो रखिजो। मुंहिंजो ईमान आहे त सभु शइ मुंहिंजे मुस्तफा जे हथ में। जंहिंखे जेको ॾियनि, जेको नवाज़नि, जंहिं ते करम कनि, मुंहिंजे महबूब जे हथ। अल्लाह खे मुख़्तार बणाए छॾियो। मुख़्तार आहीं, सरदार आहीं। हिकिड़े वाबी लिखियो आहे जिसका नाम मोहम्मद और अली है वो किसी चीज का मुख्तार नहीं। तू चवी तो मोहम्मद के इख्तियार ना है, पर मां तो चवां त मुख्तार आहीं, सरदार आहीं, मुख्तार। तू सब नबियन जो सालार आहीं, सब नबियन जो सालार आहीं, सब नबियन जो। तुझे दर ते आयुस कही कही, मुझा सोना सखी सरदारा, मुझा सोना सखी।
जेड़ो तेड़ो तुझो आया, जेड़ो तेड़ो तुझो आया, बे के जो मां असली नाया। ओ मुझी पुनल तो के पारत करा सोना असां के जियारत, तुझे दर ते गुजरी वही वही मुझा सोना सखी सरदारा, मुझा सोना सखी। हाँ वरी चवंदा त मीलाद छो था मल्हायो, किथे लिखियल आहे? अरे महबूब अचे असां ख़ुशी न मल्हाईंदासीं? हेड़ो आका असांजो अचे असां ख़ुशी न मल्हाईंदासीं? ऐं ख़ुशी मल्हाइण जे लाइ तोखूं फतवा वठंदासीं, चिॿ खाऊं, तोखूं पुछंदासीं त ख़ुशी मल्हायूं या न मल्हायूं? तूं रंज रह या राज़ी रह, असां त यार जे अचण जूं ख़ुशियूं मल्हाईंदासीं। कहिड़ा कहिड़ा मल्हाईंदो? मल्हाईंदो? हाँ मल्हाईंदो ख़ुशी? फलक के निजारो जमी की बहारो, फलक के निजारो जमी की बहारो, खुशी सब मनाओ हुजूर आ गए, हुजूर आ गए, हुजूर आ गए। सब दिल सां सभई मूंसां गॾिजी पढ़ो, अल्लाह कंदो तव्हां सभिनी खे मुस्तफ़ा जो दीदार थींदो। फलक के निजारो जमी की बारो, खुशी सब मनाओ हुजूर आ गए। उठो बेसहारो चलो गम के मारो, खबर ये सुनाओ हुजूर आ गए, हुजूर आ गए। ज़ौक़ सां चो हुजूर आ गए। हेड़ी महफिल में कॾहिं कॾहिं हुजूर करम कंदा आहिनि, जलवो ॾेखारींदा। चो हुजूर आ गए, हुजूर आ गए। अनोखा निराला वो ज़ीशान आया, वो सारे रसूलों का सुल्तान आया। अनोखा निराला वो ज़ीशान आया, वो सारे रसूलों का सुल्तान आया। अरे कज कुलाओ, अरे बादशाहो, निगाहें झुकाओ हुजूर आ गए, निगाहें निगाहें झुकाओ हुजूर आ गए। सना समा है सनाए हबीबे खुदा का, कि मिलाद है सरवरे अंबिया का। नबी के गदाओ, नबी के गदाओ, सब एक दूसरे को गले से लगाओ हुजूर आ गए, हुजूर आ गए। सुभान अल्लाह। मन का नजरे करम थी वञे, मन का निगाह इनायत थी वञे। ऐं जेका बकरी हीणी हूंदी आहे न धण में, धण में जेका बकरी हीणी हूंदी आहे त जेको संभालदार हूंदो आहे उन ते वधीक निगाह रखंदो। अॼु हीणाए पंहिंजी पेश कंदासीं, मन महबूब जी नज़रे करम असांजे मथां बि पइजी वञे। सुभान अल्लाह।
हजरत शाह गुल हसन रहमतुल्लाह अलैह जेको हजरत गौस अली कलंदर पानीपत हिंदुस्तान वारन जो खलीफो हो वने पियो मदीने शरीफ काडे पियो वने मक्का मुकर्रमा मजा निकतो मदीना मुनव्वरा पियो वने सोची त मदीने वञा वरी उठ ते घोड़े ते सवार थी कीअं वञा छो न प्यादल वञा सुभान अल्लाह हरम की जमी और कदम रख के चलना अरे सर का मौका है ओ जाने वाले चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले सुभान अल्लाह प्यादल निकतो हलंदे हलंदे प्यादल हलंदे हलंदे को पानी खयई जेको खाधे पीते जो सामान खयई विच में सहरा अचे तो हाने भी पुरानो रस्तो जेको आ न तरीक मदीना पुरानो जेको आ उन्हें सां ता वञो त सहरा अचे तो कई मेलन ताईं 60-70 किलोमीटर ताईं सहरा इलाइक़ो अचे तो वारियासो जे थर जूं ड्रिबूं थींदियूं सहरा में आयो रस्तो भुलजी वियो हलंदे हलंदे खबर न पई पवे वाट भुलजी वियो पानी भी खत्म थी वियो मानी भी खत्म थी वई हिकड़ो अकेलो बियो न साथी न सूहो न मानी न पानी ओ उन सहरा जे अंदर उन वारिया से जमीन जे अंदर गर्मी आ काढ़ो आ शिद्दत जी गर्मी ॾींहुं जेॾी महिल तपे थो त वारी ईअं टांडन वांगुरु तपी वञे मुंहिंजा दोस्तो पर चे पियो मुड़न मोटन मेणो थिया निज़ारे निर्वार कुसण जो बिकरार असुल आशिकन खे मोटबो न मुड़न मोटन आशिकन जो कम न है पियो डोरे आखिर मुझा दोस्तों इंसान भुख लगी उञ लगी पानी खत्म थी वियो समझई त हाणे बची न सघंदुस मौत अखियुन सां नजर पियो अचे बस मरी वेंदुस बस हाणे मौत जो इंतजार थियो चई बस हाणे किरां थो बस सामू मौत आ इए चौंदे दिल में ख्याल आयुस तो मुझो सोनो हयातुन नबी आ थोड़े जो मां अकेलो आया सहरा में आया पर मां निंधन को न आयो निंधन को न आयो मुंह कहीं उन पासे जाने समझे पियो तो हिन पासे मदीनो आ ओडे मुंह करे ऐं अखियुन में गोढ़ा गाड़े चे पियो या रसूल अल्लाह मौत पर हका मरण का इनकार नाहे मरण जे ला तैयार आहियां पर हिकड़ो भेरो मदीनो ॾिसां मौला मदीनो नेखार पोए भली मार लहने जागा यखड़ने जा ए मौला मदीनो नेखार पानी पिरिय जे शर जो परवर असां खे तू प्यार पोए भली मार लहने हो जा गाय खड़ने जा रोए पियो हबीबन के सनड़ा पियो करे मुझा मिठा मुर्शिद करीम सोना फजलाबादी मातली वाला साईं फरमाइंदा उम्मती के पैर में कंडो लगे मुस्तफा के रोजे अतहर में खबर पहुंची को दर्द मादाने को सिक मा सडु करे को अख में घोड़ो गाड़े हबीब के सडु करे उन्हें जी दां दिल पर रोजे अतहर में मुथंदो
इन सॾु कयो आ या रसूल अल्लाह, मरण खां चारो नाहे, मरण खां किनारो नाहे, पर तेसी न मरां जेसी तुझे दर जो दीदार न कयो। ये सॾा कंदे कंदे गश थी वियो, भुख जे करे, उञ जे करे बेहाल थी वियो, गश थी वियो। जेॾी महिल अख खुलियसि उन बेहोशी जे आलम में जेॾी महिल अख खुलियसि त सुतो हो वारी जे दड़े ते, किरियल हो वारी जे दड़े ते, पर जेॾी महिल अख खुली आ त छा थो ॾिसे त कंहिंजी गोद में सुतल आ, कंहिंजे गोॾे जे मथां मथो अथसि। अखियूं जो खोलियई त वदुहा वारो चेहरो नज़र अचे। जमाल तुझो कमाल तुझो खुदा कयो खुश खिसाल तुझो, सदियुनि खां साईं हयात आई, घटियो न तुझो शबाब आहे। ओ जाने जाना ओ शाह शाह, जगने में तुझो मिठा तुमाही मली हुआही, सखा में सिज खां सजी हुआही। मिठा तुमाही मली हुआही, सखा में सिज खां सजी हुआही। सुवाली खाली छॾियो हुजे तो, ये लिखियो कंहिं किताब नाहे। जाखणी ॾिसे त मुस्तफ़ा करीम जी गोद में सुतो पियो आ। हिन जे गलनि ते जेका वारी लॻल हुई, हबीब पंहिंजे हथनि सां वारी उघनि पिया, हिन जे वारनि खे उघनि पिया, फरमाइनि पिया दिलगीर न थी, असां तुंहिंजी मदद जे लाइ अची विया आहियूं। हबीबन जे हथन में पाक प्यालो हुजे, हीअं जो प्यालो वात ते रखियऊंसि, चए थो त मुंहिंजी बुख बि लही वई, उञ बि लही वई, थक बि लही विया, जिस्म में नई जान अची वई, ताज़गी अची वई। ऐं हबीब उथारे फरमाइनि था ही ॾिस मदीनो थई। फरमाए तो हीअं जो ॾिसां त न को उहो सहरा, न का उहो ऋण रेगिस्तान, हीअं मस्जिद नबवी जा मुनारा नज़र अची विया। वदा मुंहिंजो सुहिणो अजब करीम हयात नबी, उन महबूब जो दर वठ, उन महबूब जी गुलामी कर। वदा महबूब जे गुलामी का सवाबी का बि वाहर वसीलो न थई, ॿियो को दर न आहे, ॿियो को चारो न आहे बचण जो। हाँ पोइ ॿुधाए त मदीने वारे साईं खे राज़ी कंदे या नाराज़ कंदे? जवाब ॾे। हबीबन खे राज़ी कंदे या नाराज़ कंदे? सोने जी सुन्नत ऐं शरीयत ते अमल कंदे या बेफरमानी वारी वाट ते हलंदे? हाँ जे महबूब जो गुलाम थियण चाहीं तो त अॼु निमाज़ शुरू कर, 5 वक्त निमाज़ पढ़, चोरियूं न कर, नशो न कर, भंग न वापराए, जुल्म न कर, परावा हक न खा, गरीबन के न मार ईज़ाए। वदा सोने नबी जो सच्चो आशिक बणजी ॾेखार, दिलबर नबी जे दर जी गुलामी हासिल कर, तुंहिंजी दुनिया भी आबाद, तुंहिंजी आखिरत भी आबाद।
अकीमुस्सलात वला तकूनु मिनल मुशरिकीन, नमाज कायम कयो, मुशरिकन मंझा न पढ़जो। मुशरिक नमाज न पढ़ंदा आहिनि, जे मोमिन आहियो त नमाज पढ़ो। पोइ छा थो चवीं, तुंहिंजो नालो मोमिननि में थो लिखाइण चाहीं या मुशरिकनि में? कहिड़ा कहिड़ा मोमिन आहियो? मोमिन आहियो? पोइ अॼु त टे पारी गॾिजी पढ़ूं न, पढ़ंदव? हिन पिंडाल में मां पढ़ाईंदुसि टे पारी। मां सफ़र में आहियां, ॿ पढ़ी सलाम वरायां, तव्हां 4 पूरियूं कजो। पढ़ंदव न गॾिजी? खिसकी न वञजांइ। 5 वक्त नमाज शुरू कर, नेक थी, सालिह थी, मुझे सोने नबी जी शरीयत ऐं सुन्नत ते अमल कर। इहो रस्तो तॾहिं नसीब थींदुई जॾहिं अल्लाह वारनि जी सोबत में वी, सालिहन जी संगत में वे। तोखे दावत तो अर्ज रखा, हर इस्लामी महीने जो ॿियो आचर, अॼु पहिरियों आचर आहे, हाणे जेको आचर ईंदो दिल पर आबाद मोरो, हर महीने महफिल मोहम्मदी थींदी आ। अचे अल्लाह जो कुरान ॿुध, नेक थी, सालियो थी, सोने नबी जे दर जी गुलामी कर, तुंहिंजी दुनिया बि आबाद, तुंहिंजी आखिरत बि आबाद। हाँ ओ मिठा, महबूब जे दीन सुन्नत शरीयत ते अमल कंदे रब तुंहिंजा 2 जहान मोचारा कंदो। हाँ त सोने हबीब जो फरमान ॿुधी उन ते अमल कर। बेहयाई जा कम छॾ, चोरियूं ऐं ज़ोरियूं छॾ, ज़िनाऊं ऐं शराब छॾ, महबूब जो सच्चो गुलाम बणिजी ॾेखार। अल्लाह तुंहिंजा 2 जहान मोचारा कंदो। ऐं हाणे इंशाअल्लाह अज़ान थींदी, अज़ान खां पोइ इन ई पिंडाल में निमाज़ थी। मेहरबानी करे ॿुधायो त जन्नत में मर्दन के हूरूं मिलंदियूं ऐं औरतुनि खे जन्नत में छा मिलंदो? जेका औरत जंहिं मर्द जे निकाह में मरी वई, उहो जेकॾहिं जन्नती आ त उनखे उहो जन्नती मुड़स थी उते बि मिलंदो। समझो? पर 2 निकाह कयईं, 2 निकाह कयईं, पोइ उहे मुड़स गुज़ारे विया त पोइ क़यामत में उनखे इख्तियार मिलंदो, जहिड़े मुड़स सां रहणु चाहे उन सां रहंदी। पर शादी न कयईं, ईअं गुज़ारे वई, पोइ उनखे बि इख्तियार मिलंदो। जन्नती सभु बादशाह हूंदा, जंहिंसां बि रहणु चाहींदी अल्लाह उन जे निकाह में उनखे ॾींदो। ऐं उते जेका ही जिनसी ख्वाहिश आहे न, हिते उहा जिनसी ख्वाहिश न हूंदी। पर जे मिलंदा ज़ाल मुड़स लज़्ज़त ख़ातिर, मज़े ख़ातिर मिलंदा, बाक़ी जिनसी ख्वाहिश न हूंदी। समझो था? उते हर को पंहिंजी जाइ ते बादशाह हूंदो, मर्द बादशाह हूंदो, जन्नत औरत पंहिंजी जाइ ते बादशाह आज़ादी हूंदी। मेहरबानी करे ॿुधायो त हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु जी मज़ार शरीफ़ किथे आहे? हज़रत मौला अली शेर खुदा हैदर करार रज़ी अल्लाह ताला अन्हु जी मज़ार अनवर, इराक जो मुल्क, शहर जो नालो आहे नजफ अशरफ। नजफ शरीफ में हज़रत मौला अली शेर खुदा जी मज़ार आहे। मां पाण साईं जी ज़ियारत करे आयो आहियां। सुभान अल्लाह। ऐं हिकिड़ो दोस्त कुझु ॾींहं अॻु फौत थी वियो आहे, उन जे रूह खे ईसाले सवाब करण जे लाइ हिकिड़ो भेरो सूरत फातिहा पढ़ो। छा नालो? इख्तियार। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इहदिनस सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम गैरिल मग़्दूबि अलैहिम। या रहीम या करीम या अरहमर राहिमीन, उनकी मग़फ़िरत फरमाईस, जन्नत में जायूनीस। मौला हिन सारी जमात ते राज़ी थी, सभिनी ते लुत्फ़ो करम कर, सभिनी जे दिलनि जो मुरादूं पूरियूं फरमा। कर्ज़ वारनि जा कर्ज़ लाहे, बीमारनि खे शिफ़ा ॾे, दर्दमंदनि जा दर्द दूर कर, साइलनि जा सुवाल पूरा कर। मुश्किल ज़दनि जूं मुश्किलातूं आसान फरमा। या अल्लाह उहे कम करा जिन में तूं राज़ी, तुंहिंजो हबीब राज़ी हुजे। या अल्लाह पंहिंजे हबीब जे सदके असांजा हथड़ा ख़ाली न मोट। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी
या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिही।